ब्रेकिंग न्यूज़ असां शेयर कंदासीं। वज़ीर आज़म पाक फ़ौज जे ऑपरेशनल तैयारियुनि ते मुकमिल इत्मीनान जो इज़हार कयो आहे। अवां अपडेट दे रहे आहियूं। वज़ीर आज़म शहबाज शरीफ की आर्मी वॉर गेम्स की पुॼाड़ी वारी तकरीब में शिरकत। ISPR जोड़े चवड़ा है आर्मी चीफ जनरल सैयद आसिम मुनीर अस्करी अमलदारनि ऐं वफ़ाक़ी वज़ीरनि जी शिरकत थी आहे। पाकिस्तान की सलामती ते का भी सौदेबाज़ी न कई वेंदी। अवां खे अपडेट दे रहे आहियूं। क़ौमी ख़ुदमुख्तियारी ऐं इलाक़ाई सलामती जो तहफ़्फ़ुज़ यकीनी बढ़ायो वेंदो। पाक फ़ौज मौजूदा सिक्योरिटी चैलेंजिस का मुकम्मल तौर बाख़बर आहे। अवां खे अपडेट दे रहे आहियूं। हिकु भेरो ॿीहर वज़ीर आज़म पारां पाक फ़ौज जी ऑपरेशनल तैयारियुनि ते मुकम्मल इत्मीनान जो इज़हार कयो। हिकु भेरो ॿीहर असां ख़बर शेयर कंदासीं। वज़ीर आज़म शहबाज शरीफ आर्मी वॉर गेम्स जे पुॼाणे वारी तकरीब में शिरकत कई आहे। ISPR जी पधिराई मूजिबि आर्मी चीफ जनरल सैयद आसिम मुनीर अस्करी अमलदारनि ऐं वफ़ाक़ी वज़ीरनि बि तकरीब में शिरकत कई। पाकिस्तान जी सलामती ते का बि सौदेबाज़ी न कई वेंदी। क़ौमी ख़ुदमुख्तियारी ऐं इलाक़ाई सलामती जो तहफ़्फ़ुज़ यकीनी बणायो वेंदो। इहो अस्करी अख़्तियारनि अज़्म जो वर्जाउ कयो आहे। पाक फ़ौज मौजूदा सिक्योरिटी चैलेंजिस खां मुकमिल तौर ते बाख़बर आहे। अवां खे आगाह कंदासीं। DG ISPR तरफ़ां जारी कयल पधिराई में जणायो वियो आहे त वज़ीर आज़म पाक फ़ौज जे ऑपरेशनल तैयारियुनि ते मुकमिल इत्मीनान जो इज़हार कयो आहे।